राम राम भाई सारा नै। आज गाम खातर चाल पड़े थे, बाळकां की होगी हंजाड्या की छुट्टी। अर 10-12 दिन गाम में मौज मार के आवांगे। तो द्वारका एक्सप्रेस वे था, इस पर चढ़ लिए थे। और रोड इतने बढ़िया बना राखे हैं, बहुत नए का तो कोई समझ में ही कोनी आवे। ये रास्ता में बच्चा नै लागी थी भूख, बोले, "भूख लाग रही है पापा, किमे खावांगे?" तो रास्ता में यो बर्गर किंग आया था, इस पर गाड़ी रोक ली थी। आड़े बाळकां नै बर्गर खाए और शेक पिया था, चॉकलेट शेक। म्हारे तो चा बाटा आई थी। बाळक गेल होया पाछे किमे नी खाण दे, अपना चा पी के चाल पड़े थे। और रास्ते में गाम में पुचदी पुचदी होगी थी हमने रात, लगभग 7:30 बज गए थे। 7:30 बजे पुचे थे। ये रास्ते में घर नै किमे सामान ले जाण खातर, बाळकां खातर, खाण पीण खातर गाड़ी रोक ली थी दुकान पर, उड़े सामान लेवां थे। और लाइट जळ गई थी साधना की, ये घर नै पुच गए थे। बाळक आंदी एक्सरसाइज करण लाग गए थे, अक मेरे में घणी हिम्मत सै, मेरे में घणी ताकत सै, आप आपकी ताकत दिखाओ थे। और रात नै रोटी खा पी के ना ये बकवासबाजी करी इनने घंटा आध घंटा, और उसके बाद सो गए थे। आप आपकी फुर्ती दिखाओ थे और इब सो गए सारे। सवेरे उठ के मन्ने बनाया रायता, आल का रायता बनाया था। और चूल्हा में आग बाळ राखी थी अपने, इसमें चुकण ला दिया था जीरे का। लहसुन बच कोन रहा था, तो जीरे का ही चुकण लाणा पड़ा। मखा लहसुन ल्यावांगे आज, जीरे का ही लावां। हाँ, बढ़िया रायता बना था एक नंबर का। आलू बताऊ की सब्जी बना ली थी। ये बाळक उनकी दादी बैठी थी। अनाया नै तड़के पहले टीवी दिख जा, और किमे दिखे ही कोनी। या मेरी जिठाणी रोटी बनाण लाग रही थी, गेहूं की दी थी बना, यो अपना टिंडी घी है। अर बाजरे की रोटी बनाई थी, मखा रायते गेल बाजरे की रोटी बढ़िया लागेंगी। दीदी बाजरे की रोटी बना ल्यो, तो उनने रोटी बना दी थी। बाळकां नै टीवी देख लिया इतने, रोटी बन गई, बन के होगी थी तैयार। क्रिकेट खेलण आळे तो क्रिकेट खेलण जा लिए थे जोहड़ में, हम थे गरम गरम खाणिये, तो हमने अपनी बना ली थी अर खा ली थी। पाछा आणिये पाछा खाइयो। तो अपना यो साग बन के हो गया था तैयार, आलू बताऊ का और रायता। ये अपने खेत में तो मूली ल्या राखी थी, मूली काट ली थी मन्ने सलाद में। और ये बाजरे की रोटी बना दी थी गर्मा गर्म, टिंडी घी गेर दिया, मूली काट राखी है, रायता और सब्जी। ज्ञान सा आ गया रोटी खांदी आणी आज तो। कई दिनां पाछे दिवाली पै आए थे, उसके बाद आज ये टाइम लाग गया है। ये बुढ़ानिया साहब आ गए थे, बाळक काते दे दी थी रोटी घाल के ना, सारयां नै लूणी घी के गेल रोटी खाई है। फिर चले गए थे प्लाट में। या अपनी गां है, देसी गां, मारे कोनी किसे के, सूधी सी गां है बेचारी। इब दूध देंदी कोनी। या गां थी अपनी, सूधी है, इब तो नाट रही है, ब्यावेगी। तो देसी गां राखां हां, गां भी अर भैंस भी, दोनों चीज हैं। या भैंस थी, इसने बाळकां के ताई नुहाण लाग रही है मेरी जिठाणी। अर इब नुहा नुहा के ना खेत में जावांगे। खेत में ल्याणी है सोगरी, सोगरी बो राखी है भैंसां खातर, न्यार काट के ल्यावांगे। पाणी प्याया गरम करके ना, अर गरम पाणी तै नुहाई है भैंस। अर इब चाल पड़े हम खेत में, खेत में जावांगे, दादी पोते सब, देवता ना सब के हम खेत में चाल पड़े, खेत में घूम के आवांगे। ये आ गए थे खेत में, आड़े बो राखी है सोगरी, ये भैंसां का न्यार है। आड़े तो यो ही बो है, मन्ने अर मेरी जिठाणी नै काटी सोगरी। मखा आज तो कई दिन में खेत में आए हां, बड़ी बड़ी सरसों होगी, छोटी छोटी थी, बोई ए कोन थी बल्कि जद आयोड़े हां। अर इब इतना बड़ा बड़ा अनाज हो गया। ये गेहूं हैं अपने, गेहूं बड़े बड़े हो रहे हैं। खेत में तो उल्टे घर नै आण लाग गए थे। मखा इब चालां हां घर नै, मन सा लाग जा खेत में आया पाछे। ये रास्ते में इसकी दादी और की रेस कराई थी, कौन आगे लिकड़ेगा, तो जेठाणी गेल रहगी, देवराणी भाज ली आगे। अर किसे नै मूली पाड़ ली थी खेत में तै, अर वा भरोटी ले जांदी दिखगी। बोली, "छोड़ां कोनी, जाण हम भी नहीं देवां।" उसने पकड़न की कोशिश करे थे सारे के सारे, कौन थ्या होता, कोई थ्या होता ना, भाज गए। बाळक थे, मूली पाड़ के भाज गए थे। ये घर नै आ गए थे, घर नै आके काटी हमने सोगरी हाथ तै। थोड़ी ये थी तो पटा चढ़ा के बिजली आली मोटर तै काटां तो सारी उड़ जा, ज्यां तै हाथ तै काटी है, थोड़ा हा हरया था, घणा कोन था। हाथ तै काट्या हमने, अर न्यार न्यूर काट के नै आ गए थे घर नै। 4 बज गए थे, तो सांझ का साग की तैयारी कर ली। खेत में तोड़ ल्याए थे हरया बथुआ, बथुआ तीन चार बै धोया दाऊँ, बालू रेत है खेत में, तो बथुआ में आवै है वो। फिर छोटा छोटा बथुआ था, मैंने साबत कुकर में गेर दिया। मखा साबत में ही सीटी मराऊंगी। और इसमें बालक भुज्जी खावैं कोनी, दो आलू धो के नै आलू गेर दिए थे। मैं बालकां की भुज्जी काढ दूंगी आलू की, टमाटर प्याज चुक्या पाछै, और हम बथुए की भुज्जी खावांगे। यो गाम में आए हाँ दो चार दिन, हरे साग का तो मजे लेवां। बथुआ सै अपने थोक में। तो गैस चला के मन्नै धर दिया था। इसके दादे अर ताई चली गई थी प्लाट में दूध काढण उल्टी ए। भैंस भांसां नै सानी गेरेंगे, दूध काढ के ल्याऊंगे, घर का चार्ज मेरा था। या है रसोई, और या अपने पानी ताता धर राख्या था पीण खातर। न्यूए धरया रह चूल्हा का में, जिसनै तिस लागै वो अपना पी ल्यो। यो बाहर का मौसम है, होगी थी शाम, बालक बाहर खेल आवैं हाँ, घूम जा फिर भाज जा। अपना बथुआ गया था उबल। यो मन्नै दाऊँ थोड़ा बाजरा का चून गेर के नै, और थोड़ी सी और आँच लगा ली थी इसका, और अपना घी गेर लिया था कढ़ाई में, और लहसुन गेर दिया था, जीरा भूंद्या पाछै प्याज गेर दिए थे। प्याज दाऊँ बढ़िया ढाल भूंद्या पाछै गेर दिए थे इसका में टमाटर। टमाटर दाऊँ भूंद गए थे सुथरी ढाल, तो इसका में गेरे फिर मन्नै मसाले, नमक, धनिया, मिर्च, हल्दी गेरी कोनी, क्योंकि हरे साग में हल्दी दिखा हाथ कोनी। ज्यातै ये दो तीन मसाले गेरे थे, थोड़ा सा पानी गेर दिया था, अक मसाले नीचे नहीं लागे। फिर ये दो आलू भी उबाले थे, भी चूर के साग में दिए थे गेर। या बालकां की भुज्जी बन गई थी आलू की, आलू की सब्जी खाएंगे ये। जिसनै हरया साग नहीं खाणा वो आलू का खा लेगा। एक कटोरी काढ दी थी, और जो बच्या उसका मैं अपने बथुआ उबाल्या था, इसकी वो भुज्जी बना राखी थी, वा दी थी मिला। तो एक नंबर की बथुआ की भुज्जी, बथुआ, मेथी, पालक सब मिक्स है, इसकी भुज्जी बन के होगी थी त्यार। खाण में बहुत बढ़िया थी और देखण में भी बहुत बढ़िया थी, एक नंबर की स्वाद बन रही थी। अर इब चून ओसणूंगी मैं, अर बालकां खातर बनाऊंगी रोटी। सारे दिन घूमदे हांडे, आज सवेरे रोटी खाई नहीं है। कोई खेत में गए हैं, कोई प्लाट में गए हैं, नुए चक्कर काटदे हांडे हैं बालक। चून ओसण की रोटी बनाऊंगी, रोटी खावांगे। इब रोटी ली थी खा, रात का हो गया था टाइम। इसकी दादी तो रोटी खा के अपना एक लोट मारया करे, तो अपना सोण लाग गई थी। बालक टीवी देखण लाग रहे हैं मौज तै, के लगा राख्या है अर के नहीं। या ठा दी इसकी दादी, इब आगी छो में। अरे इब इनकी करेगी पिटाई शुरू। फिर बुला ली बालकां नै अर लागी गेले टीवी।